সেটা যদি তুমি আমাকে ভাবো যে না আমি তোমার ফ্রেন্ড বা কিছু একটুও যদি ভাবো যে না ফ্রেন্ড আছি, ঠিক আছে? তো মানে এরকম ভাবতেই না, না বলতেই না। তো আমি এবার বুঝতে পারছি যে তুমি আমাকে কিছু ভাবোই না। তো বাদ দাও। আর বলতে যাব না। बेस्टी एक सॉन्ग सुनाओ तो बेस्टी से अच्छा ओके। एक सॉन्ग ऐसे ही बोल दो ना सॉन्ग सुना दो, मैं सुना दूँगी। मुझे शायरी सुनाओगे कल सुनाना, परसों सुनाना, ठीक है? আচ্ছা ঠিক আছে। অত মাখখান লাগাতে হবে না আমাকে। ভালো থেকো যাও, ঘুমাও। গুড নাইট। हम तेरे बिन अब रह नहीं सकते, तेरे बिना क्या वजूद मेरा। तुझसे जुदा कभी हो जाएँगे तो खुद से ही हो जाएँगे जुदा। क्योंकि तुम ही हो, अब तुम ही हो, ज़िंदगी अब तुम ही हो। ओ चैन भी, मेरा दर्द भी, मेरी आस की